मदुम्ह वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया 106 दँ बुदिंया झ्वलय् बाखं च्वमि नरेश अमात्यया एकल बाखं वाचन ज्याझ्वः जूगु दु। लोक साहित्य परिषदया ग्वसालय् सोमबाः अमात्यया एकल बाखं वाचन ज्याझ्वः बखुंबहालय् जूगु खः। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं न्यन, छिपिं सु, छु याः वया? इमिसं छप्वःम्ह बुँ धाल, जि भारतया कुली, जि पाकिस्तानया कुली, जिमित शान्ति माल प्रभु। जिपिं आपतकालीन अवस्थाय् ब्वयाः छिगु शरणय् वया। सीमित नेतातय् मुनि, सीमित धर्मान्धतय् मुनि, न मनूतय् चितासू दु, न जंगली जनावरतय्। दक्व फुक्कसिया नुगलय् असन्तोष ब्वलनाच्वंगु दु। त्राहिमामं नुगः भारभार मिनाच्वंगु दु। इमिगु छगू आदेशं द्वलं द्वः सैनिक, लाखौं लाख करोडौं पशुपक्षी सद्गति लानाच्वंगु दु। अरबौं सम्पत्ति जक मखु, संसारय् ध्वस्त जुइगु अवस्था दुगु दु। इमिसं खँ न्यनाः बुद्धं बुलुं मिखा कना बिज्यात। तापाकं युक्रेन, रूस जक मखु, मेमेगु देय्‌या गोली, बन्दुक, rifle, Sten gun, tank, fighter plane, missile, बमत नं थःपाखे शरणया निंतिं। अथे वाङ्मय शताब्दी पुरुष जोशीया 106 दँ बुदिंया झ्वलय् लोक साहित्य परिषदं वय्‌कलं च्वयादीगु वैद्यवास संकिपा क्यंगु दु। सनाच्वंपिं मनूत गुलि तक नं दुःख यलया पुल्चोकय् सोमबाः जूगु ज्याझ्वलय् वैद्यवास संकिपाया प्रदर्शन लिसें न्यागू सफूया विमोचन जूगु खः। व तेजमाया महर्जनजुं च्वयादीगु धर्मलक्ष्मी संवाद हरिप्रभा खड्गीजुयात। लिसें थन विशेष पाहांपिन्त नं आपालं आपाः सुभाय् बियाच्वना। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया बुदिं गतेया आधारय् वैशाख 30 गते हंगु खःसा वय्‌कःया बुदिंया झ्वलय् लोक साहित्य परिषदं छवाः न्यंक हे ज्याझ्वः याःगु खः। शशिकला मानन्धर, चिरिबाबु महर्जन, अनिल महर्जन, मैया रञ्जित, मोहन सानु व्यञ्जनकार। विशेष वीर अस्पतालय् जि ज्या याः नर्स, आः थन झीगु प्याखनय् चाहिँ, झीगु प्याखनय् झी हनेबहःम्ह वरिष्ठ बालमुकुन्द श्रेष्ठ। हँ? यानादीम्ह सु ले? जोशीया बुदिं तिथिया आधारय् पछलाक नवमय् खुन्हु खःसा गुगु थुगुसी वइगु जेठ 7 गते लाःगु दु।